सिन्हा कैरेक्टर है, एकर बारे में आप शॉर्ट विजन में बताना। पहली मोर जीत भैया बताही, काली का किरदार है डेडली वाले एकदम। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप ला बताना चाहता हूँ कि आज जैसे कि श्याम टाकीज में हमर फिल्म लगे है राधे श्याम, बहुत सुघर फिल्म बने है, टेक्निकली बहुत स्ट्रांग है और मतलब एक लाजवाब एक्शन मिली है एमा और हर कैरेक्टर अलग अलग है। और ऐसने है कि 20 साल से मैं हीरो के रोल करत रहे हूँ, जैसे कि आप मन जानत हो, और पहली बार मैं विलन के रोल करत हूँ एमा और अलग ही एक अलग कैरेक्टर मिलिस हे अब काली के नाम से। वो दर्शक मन अतका पसंद करत हे ओला कि का रोल है या बहुत जोरदार है, अलग गेटअप है, अलग मजा है और बहुत मजा आइस हे एमा काम करके। लक्षित के साथ तो बहुत टैलेंटेड आर्टिस्ट है, एक नंबर एक्टर है और बहुत सपोर्ट मिलिस हे साथ में काम करे के। मोला जतका एक्टिंग करना निकालना रहिस हे, साथ में बहुत सपोर्ट रहिस हे एकर, मजा आएगा। अपन जीत भैया पहली बार हीरो के रोल ला छोड़ के विलन बने है। विलन बने के बाद हीरो मन ला ऐसे उठा उठा के पटके है, बाप रे, कनिहा पिरा गे रहिस हे मालूम, एकदम मतलब फुल पिटाई ना, फुल पिटाई, हालत खराब हो गई रहिस हे, पर बड़ मजा आए रहिस हे। और जनता मन ला दिखत घलो है स्क्रीन में वही चीज। उम्मीद करत हूँ जनता ला पसंद आही। बहुत मेहनत करे रहेन मैं हा, दिलेश भैया हा, जीत भैया हा। गिट्टी खदान में पहली बार होए रहिस हे छत्तीसगढ़ में, 9-10 दिन गए है खाली क्लाइमैक्स के शूट हा। वो क्वालिटी आप मन ला घलो देखे बर मिलही। काम दिखत है। काम दिखत है, है ना, वही बात है। बाकी एक्शन फिल्म के जब क्लाइमैक्स चलत रहिस हे, ओकर से पहले अब का मैं मौली धागा बांधे रहे हूँ शुरू से, तो फायदा हो गए रहिस हे। मोला ये टाका लगे रहिस हे, मतलब जस्ट 2 दिन पहले मोला चार टाका लगे रहिस हे। ओकर बाद में एक्शन करे बर हम लोग करत रहे, मेहनत करके वो मौली धागा काम नीचे पट्टी बंधे रहिस हे। वही पट्टी रहिस हे। वो बेलचा वेलचा उठा के जैसे पटको ना, तब एकदम झन्ना जात रहिस हे मोर हाथ एकदम। और डॉक्टर मना करे रहिस हे कि थोड़ा भी हाथ झन हिलाबे, नहीं तो टाका टूटही ना, तो फिर अंगूठा वहाँ हाथ वाथ काम नहीं करे मिली। तब अतका मेहनत के बाद मतलब शरीर जुनून रहिस हे, शरीर टैन हो गए रहिस हे, इतना गर्मी रहिस हे, गिट्टी में गिर गिर के छिला गए रहिस हे। एक आध सीन में तो एला यहाँ दिखी भी होही कि यहाँ पे छिल गए रहिस हे। मतलब अतका मेहनत के बाद हमन यही सोचथन कि भाई जतका प्यार मिले ओतका कम है। वही, और अपन दो, हमर फिल्म ला दो, पूरे छत्तीसगढ़ के जितना फिल्म बनत है ओला दो, सबो ला सुपर हिट करो कि हम आगे और ऐसा जुनून के साथ काम कर सकन। तो आप मन के मया दुलार मिलही तभी तो इंडस्ट्री उठही। बाकी हमर काम है मेहनत करना, हमन हमेशा मेहनत करत रहेन। बाकी आप मन के मया दुलार मिलही, आप मन के क्रिटिसिज्म घलो मिलही, हमन ओला अप्रिशिएट करथन कि ठीक है, समझ में आथे का करना है, का नहीं करना है, और मया दुलार मिलथे तो अउ काम करे के जोश चढ़थे। बिल्कुल सर। जी सर, आपके जो ये कैरेक्टर है, जेमा आँखी में कुछ लगा है लेंस, ओकर बारे में थोड़ा बताते हो आप मन। हाँ। छत्तीसगढ़ में ऐसे पहली बार है जो विलन में बहुत सारा काम होए। काम होए है। अब ऐसने है कि ये फिल्म जब बनत रहिस हे तो अभिषेक भाई मोला बुलाइस हे। पहले तो फोन आइस हे मोला कि जीत एक कैरेक्टर करना है, विलन करबे का तैं? मतलब बिल्कुल करहूँ, कि काबर के एकर से पहले जब मैं दबंग दरोगा अभिषेक भाई संग करे रहे हूँ, तो मैं ईमानदार पुलिस ऑफिसर के रोल करे रहे हूँ, तो एमा करे रहे हूँ। तो मोर हमेशा कोशिश रहे कि कोई भी कैरेक्टर रहे, जैसे घर परिवार के रहिस हे, दबंग दरोगा के रहिस हे, तो अपन बॉडी के ऊपर वर्क करना, फिर गेटअप चेंज करना, ये हमर काम है कि हर बार मैं अलग अलग कुछ कैरेक्टर दूँ। फिर अभिषेक भाई के दिमाग दौड़िस हे साथ में कि जीत भाई ऐसे करथन ना, काली नाम है, काला कपड़ा पहनथन, ऐसे ऐसे करथन, ऐसे लुंगी रखथन, मतलब फिर एक काम करथन ना, मतलब ओ समय ना एक फिल्म आई रहिस हे बच्चन पांडे, हाँ। है ना, वो साला मोला गेटअप पसंद आ गया रहिस हे कि यार ये साला आँख वाले ना छा गए, मतलब पूरा गेटअप में कोई कमी है, नया करथन छत्तीसगढ़ में कुछ नया लाथन हम, तो लगा ले तो ओकर से ज्यादा खूंखार हो गए मैं। अतका डेडली लुक लगे है लेंस लगाए के बाद, ओहो। और कोई कटे फिटे वाला चेहरा वाला नहीं रखेन ना, बस एक आंख बदलेन, बाकी लुक बदल गए। बाकी पूरा लुक बदल गया। वो कैरेक्टर के। पहले टेबी मारो। हैं? आप मारो ना, आप मारो, विलन के डायलॉग डेडली है। विलन है, कुछ दोनों एक एक ठीक है, अब मोर आँखी असली वाला देख लो। अब ब्राउन है। ठीक है, बोलत हूँ मैं, एमा एक डायलॉग रहिस हे, काली, काली नाम है मोर, काली नाम सोच के कोयला झन समझबे, मैं कोयला में देखत आग हूँ, आग। महेश, मोर वादा है, चाहे कुछ हो जाए, ये श्याम अपन राधे के साथ नहीं छोड़ही। ठीक है सर, दर्शक मन से का कुछ अपील करना चाहोगे फिल्म में? बस मैं यही कहना चाहता हूँ कि बड़ मेहनत से फिल्म बनाए हैं बहुत। और आप मन मीडिया के द्वारा हमन मेहनत ला अतका दिखाथन और हर जगह पहुँचाथन, तो मैं यही चाहता हूँ कि जतका जन ये देख सकत हन ये वीडियो, कि छत्तीसगढ़ी फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा मन देखो, या जतका प्रेम दहू या जो भी करहू तो जुनून बढ़ही, आगे बढ़ही। प्रेम मिलही, सब फिल्म ब्लॉकबस्टर होही, हिट होही, तो हमर छत्तीसगढ़ के नाम ऊंचा होही ना। आज कतका बड़े बात है कि भाई बॉलीवुड के स्टार आकर के छॉलीवुड में काम करत है, एक महाराष्ट्र के प्रोड्यूसर आकर के हमर यहाँ फिल्म प्रोड्यूस करत है। देखो, अगर एकर मन के फिल्म नहीं चलही तो फिर कैसे करे भाई? अतका साल से आप मन के मया दुलार मिलत है, इंडस्ट्री हा धीरे धीरे उठत है, तो देखो आज बॉलीवुड के कलाकार मन के लिए द्वार खुल गए ना हमर इंडस्ट्री के लिए। बॉलीवुड के कलाकार आए हैं, बहुत बड़ी बात है ना छत्तीसगढ़ बर, बहुत बड़ी बात है। और आप पहली बार अइसने होए है कि मतलब फिल्म ला देखो, समझ में आ जाए कि साउथ के एक्शन से कोई दूर नहीं है, मतलब एक अलग ही एक्शन। अलग ही हुए है, अलग ही हुए है। जाते जाते लक्षित सर, आपसे पूछना चाहूँ। जी। आपके पिताजी बहुत ही जाने पहचाने विलेन के कैरेक्टर, बहुत सारे कैरेक्टर में काम करते हैं। जी, जी। आपके लिए कतका चुनौती रहिस ये फिल्म, ओकर बारे में बता दो। सबले पहली चुनौती रहिस हे एक्शन। मैं कभी एक्शन वैक्शन नहीं करे रहूँ, हमेशा रोमांस या कॉमेडी वाले ही पिक्चर और वेब सीरीज वगैरह करे रहूँ मैं। पहली बार एक अतका हैवी एक्शन वाले पिक्चर करे रहूँ, बहुत चैलेंजिंग रहिस हे। मैं बताए रहूँ ना, उठा उठा के पटकिस हे जीत भैया हमन ला, है ना। हमन घलो मारे वारे हन, पर हार्नेस वार्नेस पहन के ना एकदम ना हाथ पैर पिरा गे रहिस मालूम, पर मजा बहुत आइस हे, भयानक मजा आए रहिस हे। और एक्टिंग तो एक्टिंग है, बाकी एक्शन स्टार दिलेश साहू है हमर साथ में, तो कैसे एक्शन नहीं करहूँ पिक्चर में, बताओ ना। एक्शन तो करे लगही। अब का है कि वो एक्शन स्टार है, स्टाइलिश स्टार है, हम सुपर विलेन बन गए। जी सर, जी सर, एकर बाद का आप मन ला ऑफर अगर होत हे विलन के लिए, हाँ, कंटिन्यू, तो आप विलन के कैरेक्टर ही करना पसंद करोगे? मोला कोई भी कैरेक्टर करने में परेशानी नहीं है, चाहे विलन के मिले, हीरो के मिले या वो कोई भी कैरेक्टर मिले। मोला यही है कि जब मैं, हाँ, दमदार कैरेक्टर होना चाहिए, डायलॉग मोर पास होना चाहिए। जैसे अभी आप मन देखत हो कि काली काली होत है, तो मतलब का है कि वो दिखना चाहिए और पब्लिक ला दिल में छू जाना चाहिए। जैसे अभी ऐसा है कि मोला ऑफर हो चुके हैं, एकर बाद तहीं बनबे मोर दुल्हनिया है जो ऑलरेडी विलन में एक आत है, और फिर सिया के राम अभी बने ही है ना, तो लगातार अभी तीन चार फिल्म तो अइसने है जेमे विलन ही आत हूँ मैं। क्या बात, क्या बात है सर। ठीक है सर, आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद। सर, कंटिन्यू ये रही कि आप मन जिक्र करे हो कि बॉलीवुड के कलाकार मन आवत हे। हाँ, हाँ। तो राहुल राय जी जब आए रहिस हे, तो का ओकर अनुभव रहिस हे आपके साथ काम करे के, बॉलीवुड के कलाकार मन के साथ? बहुत प्रेशर है यार, बहुत प्रेशर। अतका बड़ा स्टार हमर सामने खड़े हे, तो टेंशन तो होही ना यार, थोड़ा नर्वसनेस आ जाथे। सबसे बड़ी बात ये रहिस हे, आशिकी जब आए रहिस हे, हमन छोटे छोटे रहे, है ना, तब हम देख कहीं ना बस दिन भर तो गाना सुनत रहेन, हाँ। है ना? अब गाना सुन सुन के एक दिन, जे दिन शूट रहिस हे, एक्साइटमेंट रहिस हे कि यार राहुल राय हमर संग काम करत हे यार, बॉलीवुड से कोई आत हे। तो जे दिन आए रहिस हे ना, बैठे रहिस हे हम लोग, मैं गेटअप लेके नीचे आए रहूँ, है ना, आए रहूँ तो ओकर बाद अरे मोला भी बोले थे तो हीरो दिखत हे यार, अइसने अइसने करके जबरदस्त दिखत हे। और डाउन टू अर्थ इंसान है, मतलब पृथ्वी से जुड़े जो इंसान होते हैं ना, मतलब कैसने होते हैं, लोग सोचते हैं कि बॉलीवुड के स्टार होही, सुपरस्टार है, इतना बड़ा स्टार है, मगर जैसे मिले हो एकदम प्यार से मिले, बात करही, अपना एक्सपीरियंस शेयर करही। और ओला छत्तीसगढ़ में ना अतका पसंद आइस हे कि मजा आ गया। बोले यार अतका कम पैसा, अतका कम बजट में तो बॉलीवुड लेवल के बराबर टक्कर के फिल्म बनात हो आप मन यार, बहुत बड़े बात है। तो मन छत्तीसगढ़ी में डायलॉग बोले हे? बोले हे ना। अच्छा। पिक्चर में तो आप देखे ही हो, छत्तीसगढ़ी में होए हे पूरा डायलॉग। हाँ, पूरा डायलॉग प्रिपेयर करके आए हे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। डेडिकेशन देखे मिलिस हे। हाँ। बॉलीवुड के एक्टर है भाई, डेडिकेशन तो मिलही। हाँ। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। धन्यवाद, धन्यवाद। जय जोहार। जय जोहार।